श्री गणेशाय नमः। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि
यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि। देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुषो जहि।